नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे लाहौर में खबर ॾींदा हलूं त पाकिस्तान ऐं बांग्लादेश क्रिकेट बोर्ड सीरीज़ में शामिल रहे समूरा मैच मुलतवी करण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। ॿिन्ही टीमनि में सीरीज़ में शामिल हिकु ॾींहुं वारो मैच ऐं ॿियो टेस्ट मैच मुलतवी कया विया आहिनि। ॿई बोर्ड्स हाणे मुस्तक़बिल में ICC वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप में शामिल सीरीज़ खे मुकमल करण जे लाइ लॻियल समूरा फ़ैसिला कंदा। यादि रहे त पाकिस्तान ऐं बांग्लादेश विच में सीरीज़ जो पहिरियों टेस्ट मैच 7 खां 19 फरवरी ताईं रावलपिंडी में खेॾियो वियो, जंहिं में पाकिस्तान हिकु इनिंग्स ऐं 44 रनसनि तां कामयाबी हासिल कई। पाकिस्तान जे ख़िलाफ़ सीरीज़ जे ॿिए मरहले में शिकस्त जे लाइ बांग्लादेश क्रिकेट टीम खे 29 मार्च ते कराची पहुचणो। ॿिन्ही टीमनि जे विच में हिकु ॾींहुं वारे मैच 1 अप्रैल ते खेॾणो हो, पर ICC वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप में शामिल ॿियो टेस्ट मैच 5 खां 9 अप्रैल ताईं जारी रहणो हो। इन दौरान पाकिस्तान क्रिकेट बोर्ड 25 मार्च खां शुरू थींदड़ हिकु ॾींहुं वारे पाकिस्तान कप अणॼाणियल मुदे ताईं मुलतवी करे छॾियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़।